का हो सखी, तार तो बियाह हो गई है, खूब भतार से पेला पेली कई के अइले बड़ू। ए पेला पेली हाँ हम तो पलंग तोड़ देनी सन हमनी के। बाप रे बाप, हम जानत रानी तू पहले से तोहार आदत हम तो जनते बनी। जानत ना पड़ू पहले किंग हम तो मचान तोड़ देत रहनी। आई हो दादा, ना देखा था लोग कूद कूद के मचानवा पर। तू हमेशा सफा घर में रहलू। हाँ तक याद नहीं खे यारवा से भेंट करे गए रहनी तो केंगे मचानिया तोड़ देले रहनी। साले के एगो पौवे टूट गए रहे हमें। तू तो पकड़े धरे में पेड़वे उखाड़ देवेलू। पेड़ हाँ हम तो सब गिरा देवे नी। तो वह तो कहा तानी। बाकी मतलब गर्मी शांत भइल नु। ये सुहाग रात के दिन पता बा का भइल ह? का भइल है? हम भतरा तो आइल ह। हाँ मने का बोली ये के लिए आइल खिसियले। खिसियले आके इतना जोर से पदना घुसा देला से का बोले। हाँ एगो पलंग के पावे छटक के कितना दूर गइल कोनो ठीक नहीं। तुम्हें इस मेहरारू मिली तो का करी बतावा तो। ई बतावा। हाँ पूछा। हमर तो बियाह हो गइल, हम तो सब करवैते बानी। तोहार केंगे कटता? हमार मत पूछी, हमार तो इतना ना बॉयफ्रेंड बनैले बानी कि मत पूछत तनी को। इतना ना मजा आवेला बियाह से पहले, इतना ना अभी मजा आवेला। हमरा तो बुझाता कि बियाह के बाद ही मजा हमरा के ना भेटाई। तू बात सही कहलू, हमरो बियाह ना करते तो ठीक रहत कि ना। हाँ तो अबे का बिगड़ल बाटे, अब हूँ तो नैहर में बाड़ू जब तो बना सकेलू। अब जाना तारो सौ सिंगारी से करके निकलबू। अच्छा ये सब बात है, तोहर बॉयफ्रेंड बा? हाँ बाटे। भेंट उठ करेला कि ना, ठोके उकेला कि ना? अरे मत पूछा, इतना ना ठोकेला 4-5 गो बाटे। 4-5 गो? हाँ हाँ तू तो खेलनी हईले तो हम जानते बानी। जाना तारू सबके माल नाप नाप के धैले बानी। कबो छोट खाएम, कबो मोट खाएम, कबो लंबा खाएम, कबो पातर खाएम, ऐसे धैले बानी। हमनी के कुआर में तो खूबे मजा कइनी सन कि ना। हाँ बाकी अब तो तोहार बियाह हो गइल, अब तो भतरे से खाली मरवैबू। हाँ ये तो बात सही कहलो, अब भतरे खाली मारेला। अब कहाँ यार सन भेटा। लेकिन अब आइल बाड़ू तो कई दिन ला रहबू? ये बाकी आइल बानी नु, जितना हमारे यारवा लोग रहे नु सब देखनी कि दुआरी पर आके बैठल रहे। अरे बाप रे, सब सोचत हुई है ना कि आइल बाटे तो देखी बियाह के बाद कैसे लागत है। जैसे ही गाड़ी पर से उतरत तनी वैसे ही देखतन कि साले सन सब लाइने पर लाइन दे के बैठल बा। जाना तारू काहे? ये ला कि देखत होई कि सही से चलत उलत बिया कि ना, कि फरवा के पूरा आई गइल बाटे सफर ना। तो एक बार लाइन देला सा, कहला आ जाइए सांझी के मने गाछी में आ जाइए। हमने ठीक बा। अरे बाप रे बाप। तले हेने से आओ तनी तले उ 2 गोला लाइन देत है। कहता कि हो लिचवनिया में चलइया। अच्छा हो लाइन देता तो कहता कि हमरा उखिया में चलइया। तो मिल ला, इतना दिन बाद आइल बाड़ू तो मिल ला। एक दिन में बताव हमारी एक दिन में कितना लोड सही है सामान। तू तो खिलकड़ी बाड़ू बचपन के, तू सब सह सकतारू। भतार से तो तहाँ से तबाह होके ते तहाँ आईनी है। अब ये रोशन तबाह कर देले बा। उनहु सबके खुश कर दा। भतरा तो एक बार मानू जाए, बेचारा उसन कहाँ जाइए मारे। हाँ भतरा कहाँ जाई, ये अरवसन कहाँ जाइए सन बताओ। हाँ भतरा तो तब सोचे कि चला तोहरा के देख के सबूरी करी। बाप रे बाप मत पूछो, एगो तो हमके देखते ही बस मुठ मारल शुरू। हाँ हमरा के देखते ही वो मुठ मारल शुरू कर देलस। हमने ई का होता। तो सुना ना, तो मतलब तोरे बॉयफ्रेंड जब ज्यादा खखवाइल रहेला तो हमारे से भेंट करावा ना, एक आध दोस्त से तो भेंट करा दे मैया। अबे हमार खेले खाए के उम्र बा, तू चल जेबू तो हम ही तोरे यार सन के ध्यान रख ले हम। हाँ ये तो इतना दिन से तू है ना ध्यान देलू कि हम देनी है। बाकी हमार दूसर बाड़े हो, तू का बुझता रूम तोहरा के पटेले ना, हमरा वाला ना हो। अच्छा दोसर के? हमारे एगो पटना के बाटे, एगो झारखंड के बाटे, एगो रांची के बाटे, एगो लखनऊ के बाटे। बा तोहरा उतना दूर दूर के? हाँ हम तो सारा बारसन गाँव में के। गाँव सन के बाटे। तो गाँव के अब देखा यही ला कहा नहीं ना, तू अपने मतलब यार सन के भेंट करा दा। तो जब गाँव के बाटे तो मिल ले हम। तो हम एक काम तो के चिन्हा दे, हम एक ले जाए। ठीक बा? ठीक बाटे। सारा जितना यार चिन्हा मत दी है, भेंट करवा दी है सांझ के। हाँ तो 12-10-20 गो। बाप रे बाप इतना? ए तो कमे बा। हाँ और सन के तन छाट देले बानी। जेकर जेकर देखनी सामान बड़ बड़ बा, मोट मोट बा, उ लोग के ले लेनी है। जेकर जेकर छोट बा तो उन लोग के भगा देनी है लात मार के।
बाकी हमरो बड़ा मन करता काहे से बहुत दिन हो गइल बा भेंट कइले। दूर दूर सब रहेला ना, दूर दूर रहेला। हाँ टेंशन मतलब हमरे यरवा से भेंट करा दे। तो करवा दी है। एगो बाटे बड़का बड़का जुल्फी वाला, हाँ हाटा काठा बा। अच्छा ठीक बा। हाँ अब भाव जन तो रे तहाँ से तहाँ ले कटवैले बा। ठीक बा। हाँ। ओकर लंड ते हाथा ना मोट के बा, हाथा ना लमहर के बा। तो मतलब काम चलावे ला बाटे ना, काम चलाएला तो ढोड़ी तक पहुँचा दियो। हाँ तो ठीक है बाटे, आज भेंट करवाइया हमरा से। हाँ भेंट करवाइया। ठीक बा, भेंट करा दे हम। ठीक बाटे, भेंट उठ कर ले, हम देख ले सामान, हम चेक कर ले, हम तब न पटाए हम। ए हम चेक कर लेनी, माने तू चेक कर लेलू। देखा हम हमार जितना यार बाड़े ना सब कर हम सामान चेक कैले बानी तब अपने पास धैले बानी, ना तो कब का रिटायर कर देती हम। ना तो हम पुरनका नयका दोनों मिला के रखेनी, कब पुरनका के जरूरत पड़ जाओ। हाँ ये बात तो सही बाटे। भगावल ना जाला ना, माने तनी एगो के मान लेनी धल के एगो के लाड़ में भकोंदरे धलेलस। सही कहा तारू, केहू के एस के बीमारी धलेलस। सही कहा तारू। पुरनका रही नु। हाँ ये बात अभी के रोग निकलता। हाँ साला पदना के बेटा सन कहाँ कहाँ जाके तेल के चलाओ तरसन, लेकिन बीमारी लेके चलाओ सखी एगो बात कहता नहीं, ज्यादा लंड खैला से ना अदला बदली करे से बुढ़िया में बीमारी हो जाला हो ना। तो सुनो ना, हाँ बीमारी ना होई। पेलाक्सिट लगा के करवैया। का पेलाक्सिट का हो? लड़का का पेटे में बाकी ना? ए लड़का अभी बाटे 1 महीना के। अब बाटे कहाँ वो ना बुझाला, हमरा बुझाला मुँह पेटवा में लगा तो सूजन हो गल बा। लड़का ना हो, लड़का ना हो, वो पदना से कस के मराइले ला बनेला। तो तू कहा तो बानी कि हमरा बॉयफ्रेंडो से मिला तो बतावा ना, तो तोरे तो पता खुदे बा। इतना यार बाटे। लड़का के बात कहत रहू, लड़का जानत रहू हमरा नैहरे के होई। अरे हाँ का हनु भातरा तो उतना कस के मारे ना सकेला। एगो पता बा, एगो तई हमर गांव में इतना मुसलंड एगो लड़का रहे। हाँ ओकरे से भेंट करे गए रहनी नु। हाँ अब भइल रही एमसी, ओही में बस टिक गइल। अरे बाप रे बाप, ओही लेके एमसीओ में करा लेवे लो। हाँ ओही लेके चल गनी ससुरा। हाँ ससुरा से आईनी है हाँ तो तहाँ एक के दिन तो भतार कैला सा, सुहाग रात के दिन। हाँ ओकरा बिहान भेला तो पदना के बेटा चल गला बाहर। तो पेट भर के ना मरल तोरा के? ना पेट भर के मारी तो हम नईती नैहर में। तबे तोहार मुंह सूख गइल बाटे। सूख गइल बा। हाँ अच्छा से ना खियावेला। जब भर पेट तोरा के मिल जाई ना डोज, हाँ जब लंड भर पेट भेटाई तबे तार बूढ़ में शांति पड़ी, ना तो ऐसे आग फूकले रही। तो फूकले तो बा, आग कहाँ बुताइल बा, अभी तो आग पूरा बा। हाँ तो ऐसा करा आज सांझ के हाँ। मिल मिला लिया। और जानता रो हमार भसुर ना बड़ा छीनरा है। हाँ बाप रे बाप, भसुर तो बड़ा होला, उनका तो छुआ न जाला। छुए? हाँ वो तो दौड़ दौड़ हमरे से पानी मांगे, छुए के चलते। हाँ पनिया देवे न तो लगेला हमें हाथवा टोए। तू इतना चिकन बाड़ू ना यही से। और जानता रो जब जब हम नहाए नु लुगा कपड़ा पहनम तब तब हमरा के निहारे लागेला। हाँ एक दिन तो हम ब्लाउज और साया पहनले रहनी नु तो साला भसुरा ढोकले घर में घुस गेला, धल सब भर पा जाके सोचला सा नु बड़की गोतनी है। हाँ अब बड़की गोतनी कहाँ रहलस? उ रहल चूल्ही पर खाना बनावत रहे। तो तारू सुगर नइखे का? कथी मतलब सुंदर उंदर बिया कि ना गोतनिया? हाँ वो तो बिया एकदम मुसलंड। तो ओकरा से ना पेट भरेला ओकर? ना उ सोचलस नु वो बुढ़िया ना देत होई। का जानी तबे तो बूढ़ दे के ना देही। अब वो लोग नु बा। हाँ तो होती तो सब पता कर लेती रात भरे में। रात भर में थोड़ी पता कोई कर सकता, सब पता कर लेती। हमारे अंदर भसुरा में इतना माने कि जब जब हमारा के देखे नु तब तब लगी अपन आड़ खजुआए तो जूजी खजुआए। तो तू का करेलू? हम का कहम, हम तो छोट हनी तो ओकरा से काहे जाए हम बोले। अब छुआ तो तोहरा के, अब बता तो भर पाजा धर लेला तो कुछ कालू ना तू? कहनी है कि का करता नहीं तो कहता जा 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 गलती हो गल गलती। हम समझे कि बड़को हरिन।
अरे बाप एगो रे कहत बाप। रहे। मतलब वो हमेशा खखुआइल रहेला ना। हमारा घर भर में सब छिनार ह। ठीक। ससुर से लेके भसुर से लेके देवर ले आई हो दादा। सब हमरा ससुरवो। ससुर तो एक नंबर के छियतरा। कही कही नु मने ए बेटी तनका तेल मल द। हाँ तो हम तेल और लहसुन लेके जानी मलेला। हाँ। तो मलते रही कही के तनका होमे मल द। आई हो दादा। हाँ डायरेक्ट कहेला। बाप रे बाप सामानों में कहेला तेल मलेला। हाँ सही में कैसन ससुर तो बाप तस्मा तोरा के देख के बतावा। आ एक दिन हम खिसिया के का कहनी नु रोज सब ससुर कहे नु रोज साँझ हो के नु कही तेल मल द डांड दुखाता। एक दिन मरचा तेल पका के ले गनी पूरा देह में से लेके पूरा सामान तक मल दनी है। हाँ। साले के वही में छटपटात रहे। ठीक कैलू। तेल के लहसुन के जगह मरचे डाल दे। लेकिन एगो बात बतावा, तू कहा तारू कि तोहार मनो नहीं के भरत तो तू भसुरवे से काहे नहीं के सेट हो जातू? ना भसुरा से काले जैसे सेट होके हो तो घर के घर में रह जाई। घर के बात अलग भेला, बाहर खाए के बात अलग भेल। घर में तो दाल भात मिली आ बाहर में तो नया नया सामान मिली, हऊ मिली हई मिली। चलो ठीक कहा तारू। ऐसा करिए तू आज भेंट कर ली है यार वसन से। ठीक बा तो चले के। हाँ चला। ढेर बात हाँ काहे से कि रतियों में तो मिलावे के बाटे। आज हमरो मन करता बड़ा पिलवावे के। चलो तो पिलवा दे। हाँ चलो।